तो सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला मोर चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के स्वागत करत हव। अउ मैं हा अभी तैयार हो गे हव अपन काम म जाए बर। अउ ए दे नहाए नइ हे, अभी आवत हे हा क्रिकेट खेल के। आज संडे, त इमन ह ना स्कूल नइ जावत हेवय, त ए दे, ए दे, हू डहर के मन नइ नहाए हे कोई। तो चलो संगवारी हो, हमन ह अब काम म जाबो, तो आप मन ला दिखाबो। सब झन ए दे जावत हन, जतका संगी हन ततका झन। बोल शशि कुछ। ए दे सब झन जात हन संगवारी हो, बेलपान म समीक्षा मीटिंग हे, त हमन सबो झन एके साथ जात हन। दे आऊ हवय दू झन। जय जोहार संगवारी हो। ए नानक लइको धरे हवय। अउ ए दे। जय जोहार संगवारी हो, समीक्षा बैठक म जात हन हमन सब झन बेलपान। देखो, एती बता। ये दे, हम पहुंच गए के, या मार ना हमको। ऑटो में। ऑटो में। चल। प्रार्थना करे हन। प्रार्थना करे के बाद म परिचय, अउ परिचय करे के बाद म जितना भी हमन एक माह म कार्य करे रहिथन, ओ हर कार्य के समीक्षा बैठक लेथे हमर पीआरपी दीदी ह। पीआरपी दीदी ह, ओ ह हमर पीआरपी दीदी ए, जेन ह जितना भी कैडर रहिथन, सबके समीक्षा बैठक लेथे। अउ वहाँ कंप्यूटर भी हमर क्लस्टर म। तो संगवारी हो, अभी हमर छुट्टी ह हो गए, अउ छुट्टी हो गए तो ये दे हमर संगी मन सब निकलत हे। फिर ऑटो म हमन चढ़ के निकल जाबो। यहाँ प्रशिक्षण वाला हवय रूम ह, लेकिन हमन ह यहाँ बैठक ला करथन, पूरा समीक्षा बैठक होथे यहीं से। तो ठीक है संगवारी हो, हमन ऑटो में जाबो तो आप मन ला दिखा। और यहाँ के सब चीज प्रशिक्षण के यहाँ बन गए हे रूम ह, एक आध दिन देखा। हाँ, ये दे सब संगी, अब हमन निकल जाबो ऑटो म। अरे, ये तो बहुत जबरदस्त निकल के। कुछ बोला भी ना। कहाँ टाइम लगी रे? वही में रहे हमन मीटिंग में आ रहे हैं, संगवारी हो, अब अपन घर जात हवन और जावत चल, आगे जावत पीछे में हमला बैठो। टाइम हो जाई, हमर घरों में भी चिल्लाही बहुत ज्यादा, देखा ले जल्दी जल्दी जाबो। तो ब्लॉग वीडियो में बने रहा संगवारी हो। ले। बाय, अब घर आ गए। हाँ। ए दे, हमर एक झन अउ संगी ह उतरही। हाँ, मैं काम से आ गए हूँ। काम से आए के बाद म चाय पानी पी ले हूँ, तो मैं अपन टुकटुक ला देखे बर आ गए हूँ। तो मोर दादू मन आज टुकटुक ला बाहर म रख दिए हवय, अउ एथी ओथी चलत हवय, चलत फिरत हवय। तो संगवारी हो, आप मन मोला सपोर्ट करव अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करव अउ मोर वीडियो ला लाइक करव। तो ठीक है संगवारी हो, आप मन ला हम कल नया